नाम कइल जाई। हां जी तब गांव वाला आदमी देखबते बड़ू बोलबे करलन बोली काहे ना लगवन पिया हो। हां ना सकावा अभी गरु भैंस के ना डलाइल ह खाली एकनी के अपना मन के काम करत हवस आई बुझाता एकरा का करे के चाहिए आई खाली सुता रहता घर में आ फुर दे के रहता भाग जाता तो निको एकनी के लाजे डर नहीं के देही में कि का करे के चाहिए बताओ तो ही मैं कपड़ा एने सोने छिटा था बुझा तक एकनी के ध दी आई अभी ले पड़वा सुतल बा सुतल से तो नहीं के लो खाली कहाँ गएर ल ससुराल कहाँ गएर ल हो आई तू एक कनिया नहीं भइल बड़ा तो का करी जाई ना घूमे हां और जी में काम नहीं के कौन जी काम हमारे के देले रह आई घास काट के धइल बा ने जाके ले आओ तो घास काट के हमारा नहीं के कर अभी भैंस के गोवत न डोल ले रहलो से बतावा तो आई ले जाके घास ले आओ द हम ही एगो लौका तनी खाली खेलवाड़ में मन बसता है हम लोग के देख लो दू गो बावन जा दू न जना दू किस्म के भइल बावन जा एगो बावन तो देखो तनी का करेलन उ रहत तवन खाली खेलवाड़ में न करलो जौन मन में आवत तवन हलचल करे के बाद चली है ना उनका तो बुझाते नहीं। सतिया तो फुर दे फलार हो जाता सो अरे उनका का बोले तो बैठ खाली बाबूजी चिल्लात रही वहां के तो ये सब नहीं के पता। अरे की गोरिया चान के चोरिया नियन गोर बाड़ू हो तोहर जोर केहू नहीं के बेजोर बाड़ू हो तनु उठ मर दे दिन है बजाए दे तन मुनी अरे तारा बजा हमरा के तो सिखाई नहीं की देत खाली नु रौरे बजावत रहत बानी। अरे बाबूजी देख लियो त का बड़ा जाई चुप ना रही रौरे बाबूजी से हमरा लाज लागल तटे का अब ये तो डर लागल बाटे। अरे अरे की गोरिया चान के जोरिया नियन गोर बाड़ू हो अरे तोहर जोड़ केहू नहीं के बेजोर बाड़ू हो तोहर ओठ बाकुला टिकुला बिनियन तोहर नैन बनैन सदा बिनियन तू ना गइबो अन्नय झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला आव बिताइला दुपहरिया बिताइला ए झुलनी के छैया धनी हम जिंदगिया बिताइले मोह बजाई हम गाओ तू नया नौचर बाड़ू तारा बुझात नहीं छे बजाई रो चलो गाओ ए राजा सोनावा की सिकड़िया दिल्ली शहर से लइहना ए राजा सोनावा की सिकड़िया दिल्ली शहर से लइहना दिल्ली शहर से लइहना दिल्ली शहर से लइहना ए राजा सोनावा के निमनिया दिल्ली शहर से लइहना ए राजा सोनावा के निमनिया दिल्ली शहर से लइहना का करबू हमनी के तो यही में मन बा। हां जी लेकिन देख घर ले आज ना लेकिन स्टार हमनी के बनब जा चिंता नहीं करे के देर होखेला लेकिन अंधेर ना होला हमनियो के सुपरस्टार बन ले कहियो नाम कइल जाई। हां जी तब गांव वाला आदमी देखबते बड़ू बोलबे करलन बोली अरे गांव लेकिन वाला ऐसे घबराए के नहीं थे। हां जी हो गया ससुर तो सोनावा के सिकड़िया दिल्ली शहर से बोले ला जमादारी आई का हो बाबूजी हो गई ना चल गवाल ये जी में काम बना अरे का करबो बाबूजी रवरा के मदारी लौकतटुए हमने के काम धंधा छोड़ के खाली अरे काम खेलवाड़ करत बस काम धंधा तो हम करते बनी जा कई ये काम धंधा हो आई अरे ये से काम बढ़िया कहा बा देखला कि खेसारी बन गेलन पवन सिंह बन गेलन तू खेसारी बनबा सब का काहे ना बनना देखा तरुन हो बजाई रो ना ये अच्छा देखो तो निन्नू खेसारी बना चढ़ा अरे मर्द का तू हो बोले लागेल घर के काम नहीं को चलल बावन खेलवाड़ करे आई ये जी और अपना काम पे ध्यान रखे ठीक बाटे रो बाबूजी कुछ भी कहत न उससे फर्क न ना करो खेसारी बना
खेसारी या पवन बने खाली दिन भर खिलवाड़ में मन बसता दादा नचावा इनको के कैला हवन मदारी खाली अरे गो के देनिया घास लिया के काने का करता होने ओ समझदारी तो नहीं के चलो लावा पवन खेसारी बने बनो तो हालो पवन खेसारी बाबूजी कहाँ बड़ हो बुझाता नई खन ए आताना में तरी चल हम कह ले कताना हमारा इथी बा भाई लोग तो हम लोग खातिर हम कहते नहीं हम बन के कुछ ना कुछ दिखाई बस तो हम लोग का आशीर्वाद दलो कहाँ बड़ हो हाँ जी अरे लियाओ ढोला का है ना लेवा तो नहीं जी अरे आओ मर्द रिहर्सल कर लिया अभी नई खन जी तो बाबूजी रे राज त वनो अरे जानते बाड़ू एथे कोई छोड़ा देता हूं अरे कह मत एकदम गाओ कोनो मैया के गीत गाई ना जी हां कोनो मैया के अरे की निमिया फुलाइल बा पतैया लागल गिरे पतैया लागल गिरे भैरो भैया झुलुआ झुलाव धीरे धीरे भैरो भैया झुलुआ झुलाव धीरे धीरे निमिया फुलाइल बा पतैया लागल गिरे पतैया लागल गिरे तनु उठ अरे के भैरो भैया झुलुआ झुलाव धीरे धीरे भैरो भैया झुलुआ झुलाव धीरे धीरे आमावाला गवला पिया हो महुआरे लगवला काहे ना लगवला पिया हो निमिया के गछिया काहे ना लगवला पिया हो निमिया के गछिया आमावा लगवला हो पिया हो आमावाला गवला पिया हो महुआरे लगवला काहे ना गवला पिया हो महुआरे लगवला काहे ना लगवला पिया हो हाँ नाचा सकावा सर और जी में काम थोड़ी ना बस नाचा सर बताओ अकेले हम कौन कौन काम करी आई हेने जी बाबूजी ये सब खराब काम ना ये हो मर्द काला नहीं होता है समझ में नहीं क्या बात काला हाँ देखो तो ये तू काला ये ना कि जी, तू कौन कौन बाबूजी के काम मुंह में करत रहो अरे सुना ना का हमने के या हम एजा नहीं रहे के चाहिए उनका मारा हम तबाह हो गए ना तू चल जा कोई चल जा हम जाते बानी तोहरो हम कुछ के तबाह बानी देखिए हम ना स्टार बन के दिखाई तब हमारा कही हो चलो हमारे स्टार बने चलो हो जाले घर के काम होते नहीं कहू चलो बाबा स्टार बने जा बने स्टार तो पूछी स्टार देखो तनी स्टार कितना बनत हो जा बनत हो ना स्टार एक जाओ ना बाबा ससुर तो कहने कहा फरा रहत हो काम धाम में मतलब मेरी के रहत का करे के बा का नहीं के करे के भाई दवाई खत्म भइला ही नहीं के बुझात की दवाई ले ले आई उनको लोग के आई खाली खेलवाड़ में मन बसता काने वो बड़वे वो काने काने फरार रहता है आई करो लो खेलवाड़ ससुर तो हम लोग करत रहो बताओ तो का गुरुदेव जी जा घूमी आवा का बोले मारत रहेला का भइल बा का भइल बा हां ए देखत नहीं को घर में कौन ड्रामा लागल बा जा का भइल बा चल बताओ ते हुए ने रहतड़े अब रहलो से तवर काहे ने कहां तो चली गइला सब जाय तो का भइल का तू टेंशन करता बताओ ए जे नाचत गावत रहलो सब हम होइनी होने से और दो चार बात बोल देनी है और ढोलो के जाल लेके अपन कान कहां दो तो कोइलो हस ज्यादा जब उहे होनो के मन बाटे तो हम लोग के शौक पूरा हो जाए तो हम बोल के गलती कर देनी है जाए तो भगवान करत की उनको लोग के और जी भगवान सुन ले
हमार भगवान से यही विनती बाटे कि हम लोग के भगवान आगे बढ़ावो। चलो छोड़ा चलो दवाई खा लो, चलो खाना बनाते हैं, चलो घर उठो खाना बनावा बुआ। राम तनी कहली हम दिन भर काम कैले बनी खाना काम पहले सब ज्यादा भगवान जहाँ रखिए तहाँ बढ़िया तो रह हमार लड़का। चलो